अब पारथ अर्जुन बोलन लगे भाई। रागी भैया, हाँ। ए तरफ से नारद ऋषि आवत, ओ तरफ से बानधारी अर्जुन बोले कन्हैया। हाँ। चारों भाई पांडव मन सजे, भगवान कन्हैया बइठे हे अर्जुन के रथ मा। हाँ। बागडोर ला खींचे। तब पारथ अर्जुन कहन लगे केशो। मोरे घोड़ा के रथ बड़ा हाथ गा। मोर भाई, ए दे घोड़ा के रथ ला हाथ गा, मोर भाई, ए दे किशन कन्हैया ला बोले ना, मोर भाई। तब पारथ अर्जुन बोले गा मोर भाई, ये दे कहना बा। काहे ना मोर भाई। आज ब्रह्मा के बेटा नारद ऋषि रहे भैया जी। हाँ भाई। बीना बजावत हरि गुण गावत चलत हवय भाजी। हाओ। ए तरफ तो नारद ऋषि पहुंच गे। हाओ। बानधारी अर्जुन बोलत हे कन्हैया, के तैं मोर रथ ला द्रोणाचार्य के पास म पहुंचा दे। बोला तुरंत पहुंचा दे। वैशंपायन मुनि बोले कहे बेटा जन्मजय। जन्मजय। वैशंपायन मुनि, हाँ, राजा जन्मेजय ला ये कथा सुनावत हे। हाओ। जेल वैशंपायन गा लाला बोलन लागे भाई। जेल वैशंपायन गा लाला बोलन लागे भाई। जेल वैशंपायन गा लाला कहन लागे। जेल वैशंपायन गा लाला कहन लागे भाई। ये बंसी के बजैया। हाँ, मोर धेनु। ये दे कहन लागे भाई, ये दे गैया के चरैया, तुहर पैया ल पारौं ना। मोर भारत भूमि वो दाई चलन लगे ना। मोर भारत भूमि वो चलन बोलन लगे भाई। अर्जुन के रथ ला भगावत लेगे द्रोणाचार्य के सामने। हाओ। अर्जुन रहे निकालिस गांडी से धनुष। अउ द्रोणाचार्य के चरण म प्रणाम करे बोले कहे, गुरुदेव, गुरुदेव। आपके चरण म अर्जुन के प्रणाम हे। प्रणाम हे गुरु। मोर दोनों हाथ गा लाला जोड़न लागे भाई। ये दे दोनों हाथ ला गा भैया जोड़न लागे भाई। ये चरण ये पैया मोरे पारत हावे ना। मोर चरण द्रोणाचार्य ला ये दे गुरु के चरण मा, ये दे पैया पारना, ये दे जौने गा समय मा, ये पावे ल पारना। पारथ अर्जुन रहे तेन द्रोणाचार्य के चरण मा प्रणाम करके बोलिस, कहे, गुरुदेव, गुरुदेव। मोला यहाँ से अंदर जाना हे, कमल व्यूह मा जयद्रथ ला वध करे के लिए। हाओ। द्रोणाचार्य बोले, कहे, बेटा, बेटा। आज मैं इसे द्रोण मंत्र लगा करके बैठे हूँ, हाओ। ताकि एक अर्जुन ला कोन कहे, सैकड़ों अर्जुन अउ भगवान श्री कृष्ण कन्हैया समेत कहूँ आ जाय त आज मैं द्वार ला छोड़ने वाला नहीं हौं। मोरो परन बड़ भारी ग बेटा। मोरो परन बड़ भारी। मोरो परन बड़ भारी ग अर्जुन। मोरो परन बड़ भारी। मैं भरद्वाज के बेटा, आज मैं यहाँ प्रतिज्ञा करके बैठे हूँ। काबर? अर्जुन केहे रहिसे भैया। हाँ। कल होत बड़े फजर, जयद्रथ ला मैं ह बिहान से लेकर लड़त रह शाम तक नहीं मारे सकिहौं। हाँ। त खुदे मैं चिता म बैठ के जल के मर जहूँ। खूब मैं अपने अपन मर जहूँ। अपन प्रतिज्ञा ल द्रोणाचार्य बोलत हे। हाँ। तब जौने समय मा जी मोर कहन लागे भाजी। मोर परन बड़ भारी गा बेटा, मोर परन बड़ भारी। गुरु एदे बोलन लगे भैया, मोरो प्राणन बर भारी। द्रोणाचार्य ह कहिथे, बेटा प्रतिज्ञा करके मैं बइठे हंव, हाँ। जइसे तैं प्रण करे हस तइसे। निकाल के द्रोणाचार्य के लिए बाणधारी अर्जुन ह अपन धनुष म बाण ला संधान करके खींच के दोनों झन के लड़ाई पर। हाँ। द्रोणाचार्य ह बइठे हे, अब अर्जुन ह निकालिस बाण। बाण। अउ बाण निकाल के द्रोण के लिए उठा करके बाण मारा। मार रे। मोरा मारो, मारो, मारो ये भैया। ये दे कहान लागे भैया, ये दे गुरु अउ चेला के भैया, ये लड़ाई होवय भाई, ये दे मारो, मारो, मारो का, ये दे कहान लागे भाई। मोर जउने समय मा जी, मोर कहान लागे ना। ये मोर वही समय मा गा, ये दे बोलन लागे भाई। रागी भैया, हाँ। द्रोणाचार्य के लिए बाण निकाले हे। हाँ। अग्नि बाण, पानी बाण, हवा बाण, नांग बाण। द्रोणाचार्य अभी चलावत हे। हाँ। पर्वत नाम के बाण ला छोड़िस अर्जुन ह। हाँ। तो सूर्य नाम के बाण ला द्रोणाचार्य ह छोड़ दिस। छोड़ दिस। अंधकार नाम के बाण ला छोड़े हे भैया। हाँ। चंद्रमा नाम के बाण ला मार दिस द्रोणाचार्य। हाँ, अंजोर हो गए। गुरु अउ चेला म लड़ाई करत, करत, करत। हाँ। अब भगवान कन्हैया के देखत हे। हाँ। या अर्जुन ला कहिथे, अर्जुन। अर्जुन। एक जुवर दिन ह बीत गे। बीत गे, कतका बेर उहाँ पहुँचबो? अउ एक जुवर समय बाँचे हे। हाँ। अभी त इहीच मेर खड़े हस। भीतरी म जाबे, जयद्रथ ला मारबे। हाँ, ओला अउ मारना कतका बेर तैं सेना संहार करबे। हाँ ना। मोरा मोहन मुरारी। हरी भैया, अर्जुन ला बोलन लागे भाई, ये दे कृष्णा कन्हैया भैया, ये दे बोलन लागे भाई। ये दे मोहन मुरारी भैया, अर्जुन ला बोलन लागे भाई। ये दे जउने का समय मा भैया, दोनों गोठियावन लागे भाई। आज दीनदयाल राय के सागर भैया जी। हाँ जी। भगवान श्री कृष्ण कन्हैया मुरली मनोहर बोलत हवय रागी। आओ। जा करके अर्जुन ला कहिथे, अर्जुन, तैं त अभी इहीच मेर हस। हाँ। दुवारीच म खड़े हस। हाँ। तो कतका बेर सब सेना ल मारबे, कतका बेर तैं जयद्रथ ला खोज के ओखर संहार करबे। हाँ। तो एक काम करत हंव भैया, आपके जरूरत हे, ओला बगल होके मैं ह ऊपर से ले जाहूं। हाँ। भगवान श्री कृष्ण कन्हैया रहे ते नंदीघोष रथ ला उठा करके घोड़ा ला चाबुक मारे, ओ तो धीरे धीरे वो तो चलन लागे। ओ तो धीरे धीरे रथ आवन लागे भैया। आधा उड़ा गे हवाई जहाज के समान। हाँ। जहाँ बने रहे जेन में द्रोणाचार्य बइठे सामने ले। अच्छा। अंदर में घुस गे। आओ। पहुंच गे कमल व्यूह के अंदर। भीतर में गा। अब अंदर में पहुंच के। आओ। पर सारी सेना ये देखो जान लागे। भाई। ओ सारी सेना खोजत खोजत जात हे, कहाँ हे कमल व्यूह के अंदर में जयद्रथ छुपे हे। हाँ। आ बीच में जो सेना परत हे कुरुक्षेत्र में। हाँ। तब परत हे अर्जुन। गा मोर भाई, ये दे कृष्णा कन्हैया ला बोले ना मोर भाई, ये दे परत हे अर्जुन खोजे ना मोर भाई। ये दे परत हे अर्जुन खोजे गा मोर भाई, ये दे कृष्णा कन्हैया संग खोजे ना मोर भाई, ये दे जउने समय मा खोजे ना मोर भाई। अर्जुन महाराज ह पहुंच गे सेना के संहार करत। हाँ। भगवान श्री कृष्ण कन्हैया ह मनगामी रथ चलाने वाला हे। अर्जुन कहे, जेन तरफ मैं इच्छा हे, मोर मन के इच्छा हे, हाँ। लड़ाई करे बर, उही डहर भगवान श्री कृष्ण कन्हैया रथ ला ले गए। ले गए। सबल सीमा भारत म बताए हे भैया साहब, ताकि जइसे किसान ह हाँ। धान ल लू के खेत म करपा ल मड़ाथे। हाँ। ओइसने सेना ल चकाचक काटत काटत अर्जुन ह आवत। आवय करपा मढ़ावत। धर्मराज ला बड़ा भारी चिंता होगे रागी भइया। हव जी। सातकी ला किथे, सातकी, भगवान अउ कन्हैया के, अर्जुन के अउ श्री कृष्ण कन्हैया के तैं पता लगा के आबे। पता लगा के आ तुरंत। काबर अकेला पहुंचे हे? हव। सातकी रहय तेन ह सुंदर अपन रथ घोड़ा तैयार किए हुए बैठे। हव। अउ द्रोणाचार्य के सामने पहुंच गे। त द्रोणाचार्य ल किथे, गुरुजी, गुरुजी। धर्मराज ह मोला भेजे हे, अउ अर्जुन अउ भगवान श्री कृष्ण कन्हैया के मैं खबर लगा के पता लगाए बर मैं वापस जाहूं। हव। मोला अंदर जाए बर रास्ता दे। हव जी। त द्रोणाचार्य ह किथे, बेटा, भगवान अउ अर्जुन असन हत बगल होके वो कूद के गे हे। कूद के गे हे। त कस रे, तोला मैं एमेर रास्ता देहूं रे। सातकी रहय ते निकालिस बान, उन बान निकाल करके द्रोणाचार्य के लिए खींचे रहय। हव। उठाए रहय बान त इसने घूम के देखिस त सहीच मा भगवान श्री कृष्ण कन्हैया रथ ला घुमा के लेगे तेन ला देखिस। देखिस चिन्हा ला। सातकी कथे, बिल्कुल यहाँ से जाए बर रास्ता नहीं मिलय। मोला नहीं मिलही का? अपनो रथ ला पीछे तरफ ले लेग करके कुदा दिस। हव। रामे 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 मोरा रामे रामे भइया। सातकी कहाथे, अर्जुन आवत हे भइया। हव। अर्जुन कथे, भाई तैं कइसे आगे गा? मोला बड़े भइया धर्मराज भेजे हे। मोहन मुरारी मोरा कहाँ लगे? भाई। भगवान कन्हैया कथे, अर्जुन आवन दे, बने आवत हे सातकी ह। काबर? ए थोड़ा रास्ता साटे जात हे। हव। रथ चलाए बर एमन सहयोगी हे। सुन लेबे मोहन मोरा कहना माना। भाई। सातकी बता दिस, बड़े भइया धर्मराज भेजे, तुंहर खबर ले ला। हव। पता लगाहूं मैं, जाहूं। जाहूं अभी तुरंत। मोरा जउने समय मा मोरा बोले। ए गा भाई, कृष्णा कन्हैया ला अब बोलन लगे ना मोर भाई। पारस अर्जुन ला बतावन लगे ना, ए गा भाई। खबर ले बर पहुंचे हवे ना, ए गा भाई। चक्र अउ मिहिर मा एदे आए हवे ना, ए गा भाई। सातकी हा जब आवत हे तो सेना मन हा देखिन तो सातकी के लिए बान ला छोड़िस। हव। भ्रुई सरवर हा निकाले बान, उठा करके बान तमाशा लगा। भगवान श्री कृष्ण कन्हैया हा देखिस, त अर्जुन ला किथे, अर्जुन, ए भूरी सरवर हा सातकी के गला ल काटने वाला हे। हव। ओ बान निकाल के तैं रक्षा कर ले भइया। हव जी। अर्जुन हा सुंदर मन व्यापक नाम के बान ला मंत्र पढ़ के छोड़िस, अउ छोड़िस तहाँ ले भूरी सरवर के सिर हा कट गे। कट गे। जब सातकी हा नहीं पहुंचिस, हव। त राजा ल अउ जादा दुख होगे। धर्मराज रहय तेन ह किथे, सातकी नइ आइस, अर्जुन कन्हैया नइ आइस। कन्हैया घलोक नइ आइस। त भीमसेन ला किथे, भइया, हव। जा तो तैं हा भगवान अउ अर्जुन सातकी के खबर पता उठा के आ। तहूं आ। त भीम हा धर्मराज के आज्ञा पालन करे बर अइस गा। हव। धरे 370 मणि मन के गदा। गदा। अउ रथ म बइठिस। रागी भइया, काय? कोनो रथ म नइ बइठे ना, दूसर रथ म। हव। त ओला शोभा नइ दय। हव जी। लोहा के रथ निर्माण किए हे, वही रथ म बइठ करके आवत हे। हव। पहुंच गे द्रोणाचार्य के पास म। पहुंच गे भीमसेन। द्रोणाचार्य ला किथे, गुरुदेव। गुरुदेव। आपके चरण म प्रणाम हे, मोला अंदर जाए रास्ता दे दे। हव। अउ मैं हा अर्जुन अउ भगवान के खबर लगा के जाहूं, बड़े भइया धर्मराज भेजे हे। भेजे महूं ला। द्रोणाचार्य किथे, सुन भीमसेन, भगवान कन्हैया अर्जुन ह सब बगल होके गे हे। हाँ। त का मैं तोला रास्ता देहूं गा? नइ दंव, नइ दंव तहूँ ला। बिल्कुल नहीं। हाँ। भीमसेन ह कहिथे, गुरुदेव, ये दूसरा के धोखा छोड़ देना। हाँ। काबर? भले भगवान अर्जुन ह चले गए, लेकिन मैं नहीं पीछे इही रस्ता ले चली गा देवंव भैया। ये गा भाई। इही रस्ता ले चली गा देवंव। आए। छत्तीसगढ़ी गाना सुनने के लिए हमारे YouTube channel को सब्सक्राइब करें और नए नए अपडेट पाने के लिए बेल आइकन को प्रेस करें।